सर्वशक्तिमान पिता और पुत्र और पावन आत्मा। तुमने मुझे नहीं चुना, बल्कि मैंने तुम्हें चुना और नियुक्त किया है। तुम जाकर फल उत्पन्न करो और तुम्हारा फल सदा बना रहे। महामान्यवर डॉक्टर निरंजन स्वाल सिंह, संबलपुर धर्म प्रांत के बिशप स्वामी, मान्यवर फादर बार्थोलोम्यू बिलू, संबलपुर के विकार जनरल, मान्यवर फादर अल्फोंस टप्पो, संबलपुर के चांसलर, मान्यवर फादर जेसुराज रायपन, ख्रिस्त ज्योति महाविद्यालय शासन के प्रिंसिपल, मान्यवर फादर संजय मिंज, तांत्रिक पारिस के पल्ली पुरोहित, मान्यवर फादर आंद्रियास केरकेटा एस.वी.डी., कहुचुआ के पल्ली पुरोहित, आदरणीय पुरोहित मन, धर्म वाहिन मन, धर्म भाई मन, दूर दूर से अवल रिश्तेदार गोतियामान और यहाँ उपस्थित कहुचुआ पारिस के सोब आयो आबा भाई और बहिन मन, सबके जय जिसु और बधाई। प्रफुल्ल हृदय और मन से आयो मरियम लिखे हैं, आइज मोर आत्मा प्रभु के गुणगान करेला, मोर मन मुक्तिदाता ईश्वर में रीस करेला, कारण कि उ अपन दीन दास उपरे कृपा दृष्टि कई है। मैं धन्यवाद के दुई सब कहे लगी परिवार के ओर से यहाँ उपस्थित हो। मैं अनुरोध करो कि प्रत्येक धन्यवादी सब के पाछे हमें ताली नहीं मारा। यह ताली के आखिरी में जगाए के रख रहा और आखिरी में ताली मारा। सबसे पहले मैं पिता ईश्वर, पुत्र ईश्वर, पवित्र आत्मा ईश्वर, आयो मरियम, स्वर्ग के स्वर्गदूत और संत मन के धन्यवाद देवना कि उमन कर आशीष की कृपा के जरिए आज यह पावन विधि समारोह मोर पुरोहित अभिषेक संपन्न होलक। मैं और मोर पूरा परिवार बिशप निरंजन स्वाल सिंह के धन्यवाद देवे खोजेला, कारण कि अपन पवित्र हाथ से मौके आइज अभ्यंजित कई हैं, पुरोहित अभिषेक दे हैं। उकर साथे साथे आइज मोह इतना खुश हो कि मैं अपन खुद हमार धन प्रांत के संबलपुर के गड़िया एरिया के हाथे से हैं आइज मोह एहे पुरोहित अभिषेक प्राप्त की हो। सेकर लगी मैं बिशप स्वामी के पूरा परिवार के रोज से तहे दिल से धन्यवाद। आइज हो मैं बहुत खुश नसीब हो कि मैं आइज एक साधारण परिवार में जन्म ले लो। मोह परिवार के आजा आजी जे खान तक लेक जीवित हैं, आबा आयो फादर बसीर जे मोर काका है खाए, दादा भौजी भाई बहिन मान और मोर पुत्र अर्पित सोबे के हैं धन्यवाद देवे खोजना। ईमन जन्म से लेके एखान तक ले मोर प्रशिक्षण में सो बेरा साथे रहा है, मोर लगी विनती कर लाए, सेकर लगी परिवार के हो मैं विशेष धन्यवाद देवना। जरूर आइज की पावन दिन समापन हुई है तो ढेर संकेत हाथ है। विशेष कहते आइज नाव लेके खोजना फादर आंद्रियास क्रिकेटा एस.वी.डी., कहुचुआ परिस के पल्ली पुरोहित, जे एकला होते हुए रौरेमन जे आही दूर दुरांत से हमार पारिस के देख ली, हमार गांव के देख ली, रास्ता मन के देख ली, लेकिन इस जगह में फादर इस सुंदर पुरोहित अभिषेक के कर लाए, सो प्रोग्राम मन के अपने हैं संभाल लाए, एकले रहते हुए सब प्रकार के इंतजाम कर लें, हमार रहे के लगी, बैठे के लगी, विनती करे के लगी, खाए पिए के लगी। तो सेका लगी मैं तहे दिल से परिवार के ओर से फादर आंद्रियास केरकेटा के विशेष धन्यवाद देना। उकर साथ साथ हो हमार बीच में नया फादर तेज कुमार कुल्लू एसवीडी है, जेकर अभिषेक 22 तारीख हुई रहे। वो अपन छुट्टी रहे हल हो यहाँ आलाए और ई पावन विधि के आगे बढ़ाए के लगी जे भी काम उदाम रह के करले से कर लगी मोह फादर के विशेष धन्यवाद देना। मोर विशेष धन्यवाद जायला कहुचुआ पारिस के पारिस पास्टल काउंसिल के मेंबर मन, कैथोलिक सभा के मेंबर मन, आयो संगत, यूथ एसोसिएशन, आबा संगत, क्रूज भीड़ और सो कहुचुआ पारिस के आयो आबा भाई और बहन मन। मैं करीबन एक हफ्ता ई आसपास मैं नहीं रहो, मैं संबलपुर में रहो ताकि अपने आप के तैयार करमो। लेकिन मैं जे बेरा पारिस के प्रांगण में आलो, इतना सुंदर सजावट, इतना सुंदर भक्ति भाव के वातावरण रौरे मन पैदा कई भी सेका लगी मैं पारिस के परिवार के ओर से विशेष विशेष धन्यवाद। आई छो यह पावन विधि बहुत सुंदर मय प्रार्थना मय होला, कारण कि आई हमार कोयर मंडली जे मधुर गीत के माध्यम से यह पूजन विधि के समापन कर ले, तो सेकर लेकिन मैं कोयर मंडली के पूरा आयो आबा भाई बहन और जितना भी छुआ पुता नागरिक बोई के जितना भी नाचली आयो आबा भाई और बहन मन सब मन के मैं विशेष धन्यवाद देवना। ये प्रोग्राम के चलाए लगी जितना भी आदि मन परिवार के आर्थिक रूप से, बल रूप से, अपन समय और भिन्न भिन्न रूप से सहायता करी उस सब मन के हो मैं विशेष धन्यवाद देवना। आई छो मैं विशेष करके धन्यवाद दे चाहोना कि जे मन मोर पुरोहित प्रशिक्षण में ट्रेनिंग बेरा मोके सहायता कर लाए, जैसे ज्योति भवन में रहो बेरा, बदनपुर में रहो बेरा, पेपल सेमिनरी पूना में रहो बेरा, ख्रिस्त ज्योति महाविद्यालय शासन में रहो बेरा, सोब रेक्टर, फॉर्मेटर्स और स्पिरिचुअल फादर मन के मैं विशेष धन्यवाद देवना कि आइज उमानकर भरोसा उमानकर विनती के माध्यम से मैं इतना तक पहुँचूँ और विश्वास करना कि आगे बढ़ूँ, तो उमान के हो मैं परिवार की ओर से विशेष विशेष धन्यवाद देवना। आइज मोहनी भुलामो कि मोरलेंगा बटे सिस्टर मन बैठा है, भत्या बटे फादर मन बैठा है और पीछे बटे ब्रदर मन वहाँ है, एमओपी के ब्रदर मन वहाँ है, यहाँ उपस्थित हैं। वो मन 7 8 9 घाटी के पार कीर के, नदी के पार कीर के और मोर संग संबलपुर धर्म प्रांत लगी मोर संग फादर पेत्रुस सोरेन कहत रहे छाताम कुंजम ताम कुबीरू, छाताम कुंजम ताम कुबीरू के रौरे मन अपन गोड़ के रेखी पवित्र के रौरे के ई उपस्थित हमार जे साधारण न्योता रहे के स्वीकार करके आइस आली और विशेष करके मोर लगी विनती कर ली, परिवार लगी विनती कर ली, तो स्वीकार लगी रौरे सोभे मन के फादर मन के, सिस्टर मन के, ब्रदर भाई मन के, सब मन के परिवार के ओर से मैं विशेष धन्यवाद देवना। आई छो मैं खुश नसीब हो कि हमार तांत्रिक पारिस जहाँ मैं फादर भाई के आगे 11 महीना वहाँ रहो, अपने आप के तैयार करत रहो। दांत्री पारिस के पारिस फादर आए फादर संजय मीज और प्रेरितों की रानी के सिस्टर मन हो यहाँ चैरो जन उपस्थित हैं। उकर साथे साथे पूरा विश्वासी मंडली अपन पूरा बांध पीर के आही तो सेकर लगी हो रौरे सोहे मन के पारिस फादर के सिस्टर मन के और दांत्री के विश्वासी भाई भाई मन के मैं विशेष विशेष धन्यवाद। आई छो इस समारोह के चलायक लगी एक झान घरी घरी आदमी कहे का बात रहे वो रहे फादर लिग्नुस डुमडुम मोरे गांव के रेखाएं और बहुत अच्छी ढंग से ये कार्यभार के समापन कर लें। तो इकार साथे साथे जितना भी रहे फादर अल्बिनुस बीज, फादर दिलीप, फादर पेत्रुस सहायता कर लें तो सेकर लगी हो परिवार की रोशनी मान के विशेष धन्यवाद। देखे मैं धन्यवाद देवे नहीं कर लो, सब अपन मुंह से कहे नहीं कर लो, लेकिन दिल में धन्यवादी दिल में मैं रौरे सोहेमान के धन्यवाद देवना। और आशा करना कि आज इतना भर संख्या में एक झन आदमी लगी रौरे उपस्थित आही, उकर मतलब रौरे हमरे के मौके सो फादर सिस्टर मन के प्यार करेला। और मैं यह अर्जी करमू कि रौरे सोभे बेरा मोर जीवन में बहन के रहू, मोर लगिन विनती करू, सो फादर सिस्टर मन के लगिन विनती करू, ताकि हमें आगे बढ़े पारा, मेल मिलाप में अपन जे भी ईश्वरीय वचन के उके आगे फैलाए पारा। तो चलो तबे सोब लगिन, सोभे मन लगिन, एक दूसरे लगिन जोर जोर से ताली मार के धन्यवाद वा। मैं ये विनती करना कि रौरे सोभे मन के परिवार में ईश्वर के आशीष हो, रौरे के जहाँ कहीं भी आली घुरे बेरा सहायता मदद करो। आमीन।